सबसे पहले भैया बहनी नवरात्रि के आप लोगन के बहुत बहुत शुभकामना। हम और जिज्जी मिल के आप लोगन के देवी जी के एक पचरा गीत सुनावे जाते। कवन फुलवा फूलेला दुआरवा कवन पिछवारवा नु हो। कवन फुलवा फूलेला दुआरवा कवन पिछवारवा नु हो। हे मैया मोरी कवन फुलवा फूले देवा घरवा नगरिया सगरी जय जय बोले हो। हे मैया मोरी कवन फुलवा फूले देवा घरवा नगरिया सगरी जय जय बोले हो। बेली फुलवा फूलेला दुआरवा चमेली पिछवारवा नु हो। बेली फुलवा फूलेला दुआरवा चमेली पिछवारवा नु हो। ए मैया मोरी अड़हुल फुलवा फूले देवा घरवा नगरिया सगरी जय जय बोले हो। मैया मोरी अड़हुल फुलवा फूले देवा घरवा नगरिया सगरी जय जय बोले हो। केकरा के भावेला बेलिया केकरा के चमेलिया नु हो। केकरा के भावेला बेलिया केकरा के चमेलिया नु हो। ए मैया मोरी केकरा के भावे अड़हुलवा नगरिया सगरी जय जय बोले हो। ए मैया मोरी केकरा के भावे अड़हुलवा नगरिया सगरी जय जय बोले हो। काली के भावेला बेलिया भवानी के चमेलिया नु हो। काली के भावेला बेलिया भवानी के चमेलिया न हो। हे मैया मोरी शीतल मैया भावे अड़हुलवा नगरिया सगरी जय जय बोले हो। ए मैया मोरी शीतल मैया भावे अड़हुलवा नगरिया सगरी जय जय बोले हो। तब भैया बहनी पचरा गीतिया कैसन लाग तनी कमेंटवा के बतावत जइहे। और अगर गीतिया अच्छा लाग होई भैया बहनी तो वीडियो के लाइक और चैनलवा के सब्सक्राइब कर दियो भैया बहनी।